एम इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू कुर्से पद्दा गही धरती नू इन्ना एम सारना एड़पा 26 राचा कुर्से कुम्हा टोली नू और इन्ना सारना एड़पा शाखा नंबर 27। सुंदर तरीका से इन्ना सहज भाव से नम्है आलारिन धर्म गही रास्ता एदआ लगी रअदत। बहुत अच्छा लग्गा लगी रई। नम्है आलारिन सरना मल्ला काला चिअना, झंडा मल गड़ना चाही, तमाम तरह के दुर्भावनाएं नम्है आलर गही भितरे जिया नू बसरकी रई। नन्ना नन्ना धर्म गही आस्था रई, दूसरर गही धर्म गही प्रति बड़ा प्यार रई, बड़ा अच्छा लग्गी। दूसरर गही धर्म तरा काला गे रिझ लग्गी, लेकिन स्वयं गही धर्म नना गे और नन्ता गे बड़ा नुची। अदिन ठीक नना गे एम इन्ना सहज भाव से प्राकृतिक गही स्वभाव, प्राकृतिक एकासे स्वभाव रई सहजता, सहज और आसान भाव से नम्रता, विनम्रता पूर्वक एम इन्ना कुर्से पद्दा गही धरती नू करम मन्ने गही जो शक्ति झंडा आद भितरे एड़पा नू गड़रा केरा। करम बाबस गही शक्ति झंडा गड़ार की अक्कुन एम इसन 21 ठो शक्ति झंडा, कोहा वाला झंडा रई, आद 21 ठो नगी, आ धर्मेस गही नामे ती रई, इजता रई। और बाकी जो 20 ठो रई, आद नम्है आदिवासी भइयोर गही जो शक्ति स्थल रई, आ शक्ति स्थल गही शक्ति झंडा गड़ता रई। इन्ना रोहतासगढ़ पिछले साल जो केरका रहचकम, तब से करम उपास शुरू मंजा केरा। और मंजका के बाद नू होरमर गही जिया काया नू धर्म गही प्रति, समाज गही प्रति, झंडा गही प्रति और अपना करम बाबस गही प्रति आस्था बढ़नुम काली किरी। से ले सुख दुख का जीवन गही ओन्टा हिस्सा हेके, लेकिन दुख दूर मना लगी रई और सुख गही रास्ता होरमर गही कोल्ला लगी रई। ई बेड़ा नू ई सुमन उराँव रई, ई सुमन उराँव गही इन्ना उपास भी रई, तो इदिन तेंगो, तो मैं बताओ मइया, कैसे कैसे तोके उपास कालो और किस तरह से तोके माय आशीर्वाद देवा, तो बताओ। होरमर जय धर्म। जय धर्म। एका लेखा एन रोहतासगढ़ के करम मूली गुसन, असन एंगन करम बाबस एंगन चाल चिच्चस, बेटी, इन्ना एन रोहतासगढ़ ती करम मूली ती इन्ना निंगा गे आशीर्वाद चिआ लगी रई बेटी, इन्ना नीन उपास और पियास नीन झोंकाय बेटी, उपास और पियास इन्ना निंगन सात उल्ला उपास चिआ लगी रई बेटी, और उपास नीन इन्ना सातो भइयोर गे ननोय बेटी, और इन्ना नीन सातो भइयोर गे ननोय, और इन्ना नीन होरमर इन्ना सात नू गुतनी इन्ना ननके एन्ने लेखा इन्ना अयंग धर्मेस इन्ना, इन्ना करम बाबस एंगन चाल चिचका रहचस। मगर एकसन एन सातो गुतनी इन्ना बेद्दा कालोन बअर की एन सात गुतनी मल बेद्दकन। और इन्ना करम बाबस गही उपास और पियासन झोंकचकन। एका लेखा करम बाबस एंगा गे उपास और पियास चिच्चस और एंगा एड़पा नू सहाय और शक्ति चिच्चस। एका लेखा एंगा गे इन्ना एका लेखा उन्दुल निर्जला उपास चिचका रहचस। और इन्ना छोटे कुना बाल रूप ख़द्दस गही इन्ना उपास चिचका रअदस। आसिन हूँ बाचका रहचस, हे बेटा, निंगा गे हूँ तीन उल्ला गही उपास चिओन, मगर ई ख़द्दस इन्ना कछनखरआ मलदस। मगर एन करम बाबस ती इन्ना अर्जी और बिनती नन्दस, एका लेखा ई मनवा ख़द्दस गे उपास और पियास चिच्चस, अन्ने लेखा ई मनवा ख़द्दसिन इन्ना करम बाबा आशीर्वाद चिओस, दुआ चिओस, और ई मनवा ख़द्दस इन्ना एका लेखा कछनखरओस, अन्ने लेखा एन करम बाबस ती आशीर्वाद और दुआ नेदन। एतने बअर की इन्ना होरमारिन जय धर्मे नन्दन। तो ई बाबूस के दिन 3 दिन के उपास रई? 3 दिन। का नाम बाबू तोर? कछनखरआ बलदस। तो कछनखरआ बलदस, इस थोड़ा सा ना कछनखरना असमर्थ रअत, तो ताकि इसके 3 दिन के उपास चाला आयो चिचकी रई, तो अक्कुन प्रार्थना शुरू नना लगदम, ताकि जय चाला आयो, जय चाला, जय चाला, जय चाला आयो। एम अक्कुन प्रार्थना नना लगदम। धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू एम्है होरमर गही प्रार्थना मेनर की दवले से आशीर्वाद चिके और इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही दव से प्रेम से अगुवाई नना गे एमा गे ज्ञान चिके, बुद्धि चिके, विचार चिके, नम्रता चिके, शिष्टाचार चिके और सहज भाव से रहो मन्ने आशीर्वाद चिके। नन्ता ई बेड़ा नू जितना गही बरओर संगे चिओर, होरमर गही रोग दुखन तरकुटी ननके। तगे जय करम बाबा। तो अक्कुन रोहतासगढ़ गही शक्ति ती बरअर की एम मुड़मा धरती निंग्है चाली नू करम मन्नी गही शक्ति, करम बाबा गही शक्ति सात ठो झंडा इजतारा। तो प्रार्थना नन्ना ती पहले करम बाबस कर्म से महान, विचार से महान, भाव से महान और रहन सहन हुरमी चीज ती महानता, हुरमी चीज ती महानता नन्ना गे अक्कुन करम बाबस गही थोड़ा सा नम्है सहारो महसूस नन्ना वाला जो डंडी रई, अदिन पाड़ना गे प्रार्थना शुरू ननोम। जय करम बाबा। करम मूली धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। करम मूली धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। करम मूली धरमेसिन सरना, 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 एड़पा बरआ लगदम। करम मूली धरमेसिन सरना, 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 एड़पा बरआ लगदम। मुंगुचा से आयो बाबा, बरा से भाई बहिन, धरमेसिन सरना, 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 एड़पा नू। मुंगुचा से आयो बाबा, बरा से भाई बहिन, धरमेसिन सरना, सरना, एड़पा नू। मुंगुचा से आयो बाबा, बरा से भाई बहिन, चाला आयोन सरना, सरना, एड़पा नू। मुंगुचा से आयो बाबा, बरा से भाई बहिन, करम बाबस सरना, सरना, एड़पा नू। हे परम शक्ति सत धर्मेस, नीनिम हे ख़ेल बीड़ी बिंकु चंद्र होरमी कमचकय, निंग्है शक्ति गही नाम ननर की होरमा अक्कुन प्रार्थना, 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 प्रार्थना लेकर प्रार्थना ननर की एम्है जिया के अंदर जितना भी दुख रई, तकलीफ रई, समस्या रई, दुनिया तरकोटी ननर की रई ना। कुर्से पत्ता गही धरती नू धर्मेस सारना एड़पा गही शक्ति झंडा इजा लगी रई। अंत मुन्द बारी एम प्रार्थना सुरु नना लगदम, एम प्रार्थना ननर की शक्तिशाली, शक्तिशाली काम की धर्म आयो धर्म बाबा गही और भाई उराँव और सुमन उराँव, ई दोनों जनन गही अगुवाई नन्ना गे महान शक्ति चिके। जय धरती आयो। धरती बोलो पर। होरमारिन जा। खड़ा हो जा। खड़ा है, छाया में खड़ा, पीछे। एक जोड़ा। जय करम बाबा, जय सत धर्म, जय धरती आयो, जय चाला आयो। खुश। जय चाला आयो। जय होरमा। हँसी खुशी, प्रेम से अक्कुन ख़ेख़ेल पूजा नना लगदम। एम्है पूजा तता आयो। तीन लोटा अम्म ले ले बेगल पूजा नना, नना लगदम। तीन लोटा अम्म ले ले बेगल पूजा नना, नना लगदम। शांति चिके चाला आयो, शांति चिके धरम बाबा। तीन लोटा अम्म ले ले बेगल पूजा नना, नना लगदम। अरे, उन्हें बाजू तो बंद करो, करो। उन्हें बाजू तो बंद करो, बंद करो, बंद कर ले। तीन लोटा अम्म ले ले बेगल पूजा नना, नना लगदम। शांति चिके चाला बाबा, शांति चिके धरम बाबा। तीन लोटा अम्म ले ले बेगल पूजा नना, नना लगदम। शांति चिके चाला आयो, प्रेम चिके चाला आयो। जय करम बाबा, जय सत धर्मेस, सबसे की ज्ञान चिके और सबसे की शक्ति चिके। जय करम बाबा, जय सरना, जय सत धर्मेस। बड़का लोग बीच में करे दो। बालू, बालू, बालू दीदी उधर से दीजिए। चल बरचा चाले बाबा। गोल, गोल, गोल लगा सब। चल बरचा चाले बरचा। माटी डाल, माटी। पिंकी। पिंकी, माटी, माटी। नीम सेवा पूजा नाम नमः। सुख शांति का। साड़वा, बाकी साड़वा आदमी बना दो। चल बार। बस बंद करो, हो गया। हो गया, हो गया।